जी स्टूडेंट्स मसरूफ़ियत जे करे काफ़ी ॾींहनि खां का वीडियोस चैनल ते अची कोन सघी। सो अॼु टाइम मिलियो आहे त वीडियोस ठाहे था वठूं। क्लास 7th जी इंग्लिश जा पाण 4 यूनिट्स कंप्लीट करे चुका आहियूं। अॼु पाण जेको आहे यूनिट नंबर 5 शुरू कंदासीं। प्रीवियसली के वीडियोस अगरि तव्हांखां मिस थी वञनि त चैनल जी प्लेलिस्ट में वञी करे तव्हां वीडियोस ॾिसी सघो था। ऐं चैनल ते अगरि तव्हां फस्ट टाइम अचो था त सब्सक्राइब वारो बटन क्लिक करे छॾिजो। यूनिट 5 जेको आहे पाण वटि 7 क्लास इंग्लिश में उहा आहे हिस्ट्रिकल एंड कल्चरल प्लेसिस ऑफ पाकिस्तान, यानी पाकिस्तान जूं जेके सकाफ़ती ऐं तारीख़ी जायूं आहिनि उन्हनि जे बारे में आहे यूनिट। ऐं हिन जो यूनिट जो जेको टेक्स्ट आहे उनजो जेको टाइटल आहे उहो आहे पाकिस्तान होम टू एंशियंट सिविलाइजेशन, यानी पाकिस्तान क़दीम तहज़ीब जो घर। पाकिस्तान होम टू एंशियंट सिविलाइजेशंस, पाकिस्तान क़दीम तहज़ीबुनि जो घर। पाकिस्तान इज़ अ लैंड that is home to one of the greatest civilizations in the world, यानी पाकिस्तान उहा धरती आहे, पाकिस्तान उहा सरज़मीन आहे जेका दुनिया जी अज़ीम तरीन तहज़ीबुनि मां हिकु द इंडस वैली सिविलाइजेशन, सिंधु वादी जी जेका तहज़ीब आहे उनजो घर आहे। However, traces of other civilizations that existed before that can also be seen, तॾहिं बि जेके इन खां अॻु वारियूं जेके तहज़ीब हुयूं उन्हनि जा पाण खे निशान ते नज़र अचनि था, जेके हिते मौजूदु हुयूं। ट्रेसिस मीन्स निशान। If we take a flying trip of the ancient historical sites across the 4 provinces of Pakistan, we can see that जेकॾहिं पाण हिकिड़ी हवाई दौरो करियूं जेके क़दीम तारीख़ी माॻ आहिनि पाकिस्तान जे चइनी सूबनि में, त पाण ॾिसी सघूं था त बिफोर द अराइवल ऑफ इस्लाम, इस्लाम जी आमद खां पहिरीं, इस्लाम जी अचण खां पहिरीं, फॉलोअर्स ऑफ सम ऑफ द ग्रेट रिलीजन्स ऑफ द वर्ल्ड लिव्ड एंड थ्राइव्ड हियर। दुनिया जा जेके वॾा मज़हब हुआ, दुनिया जा जेके कुझु वॾा मज़हब हुआ उन्हनि जा जेके पोइलॻ हुआ उहे हिते रहिया ऐं वधिया ऐं तरक़ी कई। सो लेट्स टेक अ 2-day हेलीकॉप्टर ट्रिप अक्रॉस पाकिस्तान। तंहिंजे करे अचो त पाण जेको आहे सो 2 ॾींहंनि जो हेलीकॉप्टर जे ज़रिए दौरो था करियूं पाकिस्तान जो। दिस फ्लाइंग ट्रिप विल ओनली अलाउ अस टू लैंड एट अ साइट। ही जेको हवाई दौरो आहे, हवाई जेको उॾाम आहे, पाण खे सिर्फ़ु इजाज़त ॾींदी जो पाण के माॻ ते लहूं। लुक एट इट ब्रीफली, मुख़्तसिर तौर ते उनजो जाइज़ो वठूं, मुख़्तसिर नमूने उनखे ॾिसूं। एंड लर्न सम वेरी बेसिक फैक्ट्स अबाउट इट, ऐं उन जे बारे में कुझु जेके बुनियादी हक़ीक़तूं आहिनि, जेके फैक्ट्स आहिनि, उहे सिखी सघूं। लेट अस बिगिन अवर जर्नी फ्रॉम द साउदर्न पार्ट ऑफ पाकिस्तान। अचो त पंहिंजे सफ़र जी शुरूआत करूं था पाकिस्तान जो जेको ॾखिणो हिसो आहे उतां खां, फ्रॉम बंभोर, बंभोर खां। An ancient city situated on the northern bank of the Gharo Creek, हिकिड़ो क़दीम शहर जेको वाक़िअ आहे घारो खारी जो जेको उतरियूं कप आहे उन ते। क्रीक माना पाण खारी बि चई सघूं था, हिनखे ढोरी या नार बि चई सघूं था सिंधी में। अबाउट 65 किलोमीटर ईस्ट ऑफ कराची, कराचीअ जी ओभर में तक़रीबन 65 किलोमीटरनि ते। इन द ठटा डिस्ट्रिक्ट ऑफ सिंध, सिंध जे ज़िले ठटे में। दिस सिटी वॉज बिल्ट इन द 1st century BC, माना ही जेको शहर हो इहो 1वीं सदी क़िबले मसीह में ठहियो। एंड वॉज स्लोली अबंडेंट आफ्टर द 13th century, ऐं आस्ते आस्ते जेको तो छॾियो वियो या गैराबाद थियो हुयो 13वीं सदी खां पोइ। ड्यू टू द चेंज इन द डायरेक्शन ऑफ द रिवर इंडस, जेका सिंधु नदीअ जे वहकिरे में तरफ़ में जेका तब्दीली आई उन जे करे। द बंभोर साइट शोज़ 3 periods, हाणे बंभोर जी जेको माॻ आहे उहो पाण खे 3 दौर थो ॾेखारे। द मेन बिल्डिंग्स दैट हैव बीन फाउंड फ्रॉम द 3 periods आर, 3 क़िस्मनि जूं जेके अहम इमारतूं जेके पाण खे 3 दौरनि मां मिलियूं आहिनि उते बंभोर में उहे आहिनि। अ पैलेस टाइप स्टोन बिल्डिंग, हिकिड़ी पत्थरनि जी महलनुमा हिकिड़ी इमारत आहे, विथ अ सेमी सर्कुलर शेप, अधगोल शिकल में, फ्रॉम द अर्लीस्ट स्टेज, शुरूआती दौर मां, माना हिकिड़ो जेको शुरूआती दौर मां उनमां जेका इहा बिल्डिंग या पैलेस टाइप स्टोन बिल्डिंग मिली आहे।
अशिवा टेम्पल फ्रॉम द हिंदू पीरियड, ऐं जेको हिंदू पीरियड आहे उन मां पाण खे जेका बिल्डिंग मिली आहे उहा शिवा मंदिर आहे, एंड अ मास्क विथ 727 AD रिटन ऑन इट। ऐं हिकिड़ी जेका असां मस्जिद मिली आहे जिते 727 ईस्वी लिखियलु आहे। दिस इज़ प्रोबेबली द बेस्ट प्रिजर्व्ड अर्लीस्ट मास्क्स इन द रीजन। हीअ शायदि इलाइक़े में बहितरीन नमूने महफ़ूज़ कयल शुरूआती मस्जिदनि मां हिकु आहे। प्रिजर्व्ड माना जेके महफ़ूज़ थियल हुजनि। हैविंग लुक्ड एट बंभोर माना बंभोर ॾिसंदे या ॾिसी, लेट्स गो बैक ऑन अवर हेलीकॉप्टर, वापसि पंहिंजे हेलीकॉप्टर ते हलूं, एंड गो टू अवर नेक्स्ट स्टॉप, ऐं पंहिंजे अॻी स्टॉप ते हलूं, विच इज़ मोहनजोदड़ो, जेको आहे मोहनजोदड़ो। इट इज़ इन द प्रोविंस ऑफ सिंध, इहो सिंध सूबे में आहे, एंड इज़ लोकेटेड इन द लालकाना डिस्ट्रिक्ट। लालकाने ज़िले में वाक़ आहे, अराउंड 28 किलोमीटर ऑफ द टाउन ऑफ लालकाना। लालकाने खां तक़रीबन 28 किलोमीटरनि जे फ़ासिले ते। It was one of the largest settlements of the ancient Indus Valley civilization. इहो क़दीम सिंधु माथिरी तहज़ीब जे वॾनि शहरनि ऐं दुनिया जे शुरूआती वॾनि शहरनि इलाइक़नि मां पाण खे चऊं हिकु, एंड वन ऑफ द वर्ल्ड्स अर्लीस्ट मेजर अर्बन सेटलमेंट्स, यानी दुनिया जा जेके सभिनी खां पहिरीं जेके अहम शहरी आबादियूं उन्हनि मां हिकु। मोहनजोदड़ो वॉज बिल्ट इन द 26th century BC। मोहनजोदड़ो जेको सो 26वीं सदी क़बली मसीह में ठहियो, एंड वॉज अबंडेंट इन द 19th century BC। 19वीं सदी क़बल मसीह में हिनखे छॾियो वियो, या पाणीअ खे चऊं गैराबाद थी वियो। एज़ द इंडस वैली सिविलाइज़ेशन लॉस्ट पावर, जीअं जेका सिंधु माथिरी जी तहज़ीब हुई उन पंहिंजी ताक़त विञाई, उनजी ताक़त हुई, त हीउ जेको सो अबंडन कयो, माना छॾियो वियो, वीरान थी वियो। मोहनजोदड़ो वॉज अ हाईली ऑर्गेनाइज्ड एंड वेल प्लान्ड सिटी। मोहनजोदड़ो जेको आहे हिकिड़ो बहितरीन मनसूबे तहत ऐं सुठे नमूने तरतीब ॾिनल शहर आहे, विथ प्रॉपरली प्लान्ड स्ट्रीट्स ऐं बहितरीन रिथाबंदीअ ते। माना मोहनजोदड़ो मुनासिब मनसूबे तहत या रिथियल घटियुनि वारो हिकु आलीशान मुनज़म ऐं बहितरीन रिथाबंदी ते ठहियल शहर हो। द सिटी हैड अ सेंट्रल मार्केट प्लेस, शहर में हिकु वॾी बाज़ार हुई, मरकज़ी बाज़ार हुई, विथ अ लार्ज सेंट्रल वेल एंड अदर स्मॉलर वेल्स, जिते हिकिड़ो मरकज़ी खूह हो ऐं ॿिया नंढा खूह बि हुआ। Waste water from the houses went into covered drains that lined the major streets. Waste water यानी जेको गंदो पाणी हो उहो घरनि मां जेको आहे सो जेके ढकियल नालियूं हुयूं गलियुनि मां उन्हनि में वञी पवंदो हो। One can stay at Mohenjo-daro for days. यानी को बि माण्हू मोहनजोदड़े में केतिरा ई ॾींहं रही सघे थो, एंड येट नॉट लर्न इनफ अबाउट इट, बट इट इज़ नाउ टाइम टू गो टू नंदोवाड़ी। माना मोहनजोदड़े माण्हू केतिरा बि ॾींहं रहे तॾहिं बि उनजे बारे में घणो मालूम नथो करे सघे, पर हाणे जेको आहे वक़्तु थियो आहे नंदोवाड़ी हलण जो, विच इज़ इन द कलात डिस्ट्रिक्ट ऑफ बलोचिस्तान, जेको बलोचिस्तान जे कलात ज़िले में आहे। इट इज़ लोकेटेड सम 240 किलोमीटर्स नॉर्थ वेस्ट ऑफ कराची। इहो तक़रीबन कराची जे उत्तर ओलह तरफ़ 240 किलोमीटर जे फ़ासिले ते आहे। इन द ओरनाच वैली, ओरनाच वादी में, ऑन द राइट बैंक ऑफ द कुद रिवर, जेका कुद रिवर आहे नदी आहे उनजे साॼे कप ते। नंदोवाड़ी इज़ अ साइट ऑफ द प्री हिस्टोरिक कुली कल्चर ऑफ बलोचिस्तान। यानी जेका नंदोवाड़ी आहे इहा तारीख़ जॾहिं खां लिखी हुई उन खां अॻु वारो जेको बलोचिस्तान जो कल्चर हो, कुली कल्चर, उनजो हिकिड़ो माॻ आहे, उनजी जॻह आहे।
जेका क़दीम तारीख़ आहे सकाफ़त कुली उन जी जॻह आहे. It dates back to 3200 BC and was probably abandoned in 2500 BC. इन जी तारीख़ जेको आहे सो 3200 क़बले मसीह ताईं वञे थी ऐं तक़रीबन जेका इहा छॾी वई 2500 क़बले मसीह में. बिकॉज द लैंड रोज़ अप, छाकाणि त उते जेका ज़मीन हुई सा मथे उभरी आई. ड्यू टू विच इट गॉट कट ऑफ फ्रॉम इट्स वाटर सोर्स द कुद रिवर. इन जे करे उतां जो जेको पाणीअ जो जेको ज़रियो हो जेका कुद नदी हुई उहो उन खां कटिजी वई, पाणी अचणु बंदि थी वियो. उन जे करे इहो अबंडन कयो वियो, गैराबाद कयो वियो, छॾे वियो इन शहर खे. द निंदोवाड़ी सेटलमेंट वॉज बिल्ट ऑन अ फ्लैट रॉक. यानी जेका इहा निंदोवाड़ी जेका राहिश गाह आहे, जेको शहर आहे, इहो हिकिड़े सुधे पहाड़ीअ ते ठहियलु आहे, सुधे टकर ते ठहियलु आहे. इट हैड अ सेंट्रल स्क्वायर प्लेटफॉर्म. इनखे हिकिड़ो मरकज़ी चौरस चबूतरो, प्लेटफॉर्म खे पाण चबूतरो चऊं था या ईअं तख़्त बि चइबो आहे इनखे. विच वॉज सराउंडेड बाय बिल्डिंग्स ऑन वन साइड, जेको चौधारी घेरियलु हिकु तरफ़ खां इमारतुनि सां. द सेंट्रल माउंड नियर द प्लेटफॉर्म वॉज 82 feet 25 meters हाई एंड कंसिस्टेड ऑफ लार्ज स्टोन्स. ऐं जेको मरकज़ी दड़ो हो उन प्लेटफॉर्म जे वेझो, उन चबूतरे जे वेझो, उहो 82 फुट बुलंदो हो, यानी 25 मीटर ऊचो हो ऐं वॾनि पत्थरनि ते मुश्तमिल हो. द टॉप ऑफ द माउंड कुड बी रीच्ड बाय स्टेयरकेस फ्रॉम द प्लेटफॉर्म. उनजी जेको चोटी हुई उन ते माण्हू पुॼी पियो सघियो हिकिड़ी सीढ़ी जे ज़रिए, स्टेयरकेस जे ज़रिए, जेका प्लेटफॉर्म तां वई ते प्लेटफॉर्म तां ठहियलु उन चबूतरे तां, उन तां चढ़ी करे माण्हुनि जी चोटी ते पुॼी पियो सघियो. इट इज़ नाउ टाइम टू गो टू साहिवाल. हाणे वक़्तु थियो आहे साहिवाल ॾांहुं हलण जो. बिफोर नाइट फॉल्स, उन खां पहिरीं जो राति थिए. अर्ली इन द मॉर्निंग, सुबुह जो सवेर, वी अगेन गेट ऑन द हेलीकॉप्टर एंड गो टू हड़ापा. वरी वापसि हेलीकॉप्टर ते चढ़ियासीं ऐं हड़ापा वञूं था. इन पंजाब में अबाउट 25 किलोमीटर्स वेस्ट ऑफ द साहिवाल, जेको तक़रीबन साहिवाल जे ओलह तरफ़ 24 किलोमीटर जे फ़ासिले ते आहे. द साइट ऑफ दिस एंशियंट सिटी कंटेन्स द ruins ऑफ ब्रॉन्ज़ एज फोर्टिफाइड सिटी. हिन क़दीम शहर में टामे वारे दौर जा महफ़ूज़ थियल, मज़बूत थियल फिटर आसार मिलनि था. The skeletons found in the ruins show that the city was destroyed due to wars and diseases like leprosy and tuberculosis. यानी जेके ढांचा में मिलिया आहिनि शहर में, खंडरात में, हिन खंडरात में जेके ढांचा मिलिया आहिनि, स्केलेटन्स मिलिया आहिनि, उहे ॾेखारनि था त हीउ शहर जेको तबाह थी वियो जंगनि जे करे ऐं बीमारियुनि जे करे, जीअं कोड़ ऐं टीबी, इन्हनि बीमारियुनि जे करे. हड़ापा वॉज बिल्ट अराउंड 2600 BC and lasted till 1300 BC. हड़ापा जेको आहे सो 2600 क़बले मसीह में ठहियो ऐं इहो क़ाइमु हो 1300 क़बले मसीह ताईं. फ्रॉम हरापा वी हेड टुवर्ड्स टैक्सीला. हाणे हरापा खां पाण टैक्सीला तरफ़ हलूं था, वञूं था. मीनिंग द सिटी ऑफ कट स्टोन, जंहिंजी माना आहे कटियल पत्थरनि वारो शहर, कटियल पत्थरनि जो शहर. इन द रावलपिंडी डिस्ट्रिक्ट ऑफ पंजाब, पंजाब जे रावलपिंडी ज़िले में. इट इज़ सिचुएटेड अबाउट 32 किलोमीटर नॉर्थ वेस्ट ऑफ इस्लामाबाद एंड रावलपिंडी. इहो तक़रीबन वाक़ई आहे रावलपिंडी ऐं इस्लामाबाद जे उत्तर ओलह तरफ़ 32 किलोमीटर जे फ़ासिले ते. द सिटी प्रोबेबली केम इन टू एग्जिस्टेंस इन द लास्ट 2nd millennium BC. हीउ जेको शहर आहे तक़रीबन ग़ालिबन वजूद में आयो 2000 साल क़बले मसीह एंड सर्वाइव टिल द 5th century. ऐं तक़रीबन 5 सदी ताईं क़ाइमु हो, 5 सदी ईस्वी ताईं क़ाइमु हो. वेन इट वॉज फाइनली डिस्ट्रॉयड बाय द हुन्स, जॾहिं आख़िरकार हिनखे जेको आहे हुन्स जे तरफ़ां तबाह कयो वियो. आख़िर हुननि हिननि खे तबाह करे छॾियो. ही ट्राइब्स जो नाला आहिनि. अर्लियर, अॻु में या उनखां अॻु, द सिटी वॉज एन इम्पोर्टेंट ट्रेड सेंटर. इहो जेको आहे हिकिड़ो अहम वापारी मर्कज़ हो. बट लेटर, पर बाद में, इट लॉस्ट इट्स इम्पोर्टेंस, हिन पंहिंजी अहमियत विञाए छॾी. द मेन ruins ऑफ टैक्सीला आर डिवाइडेड इंटू 3 मेजर सिटीज़. जेके अहम खंडरात आहिनि टैक्सीला जा, उन्हनि खे पाण 3 शहरनि में विराए सघूं था.
विथ ईच सिटी क्लियरली रिप्रेजेंटिंग ए डिफरेंट टाइम पीरियड। हर शहर जेको आहे सो वाज़े थो करे हिकिड़ो मुख़्तलिफ़ दौर। द ल्यून्स ऑफ टेक्सीला कंटेन बिल्डिंग्स एंड बुद्धिस्ट स्टूपास। जेके खंडरात आहिनि टेक्सीला जा उन्हनि में इमारतूं ऐं बुद्ध धर्म वारा बुद्धिस्ट जेके आहिनि उन्हनि जा गुंबज़ आहिनि, स्टूपास आहिनि, उन्हनि जी इबादत जूं जायूं आहिनि, लोकेटेड ओवर अ लार्ज एरिया, जेके वॾे इलाइक़े ते ठहियल आहिनि। इट इज़ आल्सो बिलीव्ड दैट टेक्सीला हैड वन ऑफ द अर्लीस्ट यूनिवर्सिटीज़ इन द वर्ल्ड। ऐं इहो बि चयो वञे थो टेक्सीला में दुनिया जी सभिनी खां पहिरीं यूनिवर्सिटी हुई। या क़दीम तरीन यूनिवर्सिटियुनि मां हिकिड़ी यूनिवर्सिटी मौजूदु हुई। इट इज़ नाउ टाइम टू गो टू एन अदर साइट वर्थ विज़िटिंग। हाणे वक़्तु थियो आहे हिकिड़ी ॿिए माॻ मां जेको घुमण जहिड़ो आहे ओॾांहुं हलण जो। हाणे वक़्तु थियो आहे हिकु ॿिए घुमण जहिड़ी जाइ ते वञण जो, विच इज़ रहमान डेरी, जेको आहे रहमान डेरी। सिचुएटेड 22 किलोमीटर्स नॉर्थ ऑफ डेरा इस्माइल खान इन खैबर पख्तूनख्वा, जेको खैबर पख्तूनख्वा में डेरा इस्माइल खान जे उत्तर तरफ़ 22 किलोमीटर जे फ़ासिले ते आहे। दिस फोर्टिफाइड टाउन इज़ डेटेड अबाउट 3300 BC। हीउ जेको महफ़ूज़ थियल शहर आहे इन जी तारीख़ तक़रीबन 3300 क़ब्ल मसीह ताईं वञे थी। एंड वाज़ अबंडेंट अराउंड 1900 BC। ऐं तक़रीबन 1900 क़ब्ल मसीह में हिन खे छॾे वियो या गैराबाद कयो वियो। रहमान डेरी शोज़ 3 डिफरेंट पीरियड्स। हीउ जेको रहमान डेरी वारी जेका साइट आहे इहा 3 मुख़्तलिफ़ दौर थो ॾेखारे। इट इज़ वन ऑफ द ओल्डेस्ट अर्बनाइज़ सेंटर्स फाउंड सो फार इन साउथ एशिया। यानी साउथ एशिया ॾखिण एशिया में मिलंदड़ हेसि ताईं जेके क़दीम तरीन शहरी आबादियूं उन्हनि मां हिकु आहे। एंड शोज़ साइंस ऑफ टाउन प्लानिंग। ऐं शहरी मनसूबाबंदीअ जा निशान या उञाण पाण खे हिन में मिलनि था, ॾेखारे थो। द सेटलमेंट वॉज प्रोबेबली वेल प्लान्ड इन इट्स अर्लीस्ट फेसिस। बस्ती पंहिंजी या शहर जेको आहे पंहिंजे शुरूआती मरहलनि में बि शायदि सुठी मनसूबाबंदीअ सां ठहियलु हो। एंड दीज़ प्लान्स वर फॉलोड इन लेटर स्टेजिस। ऐं उहे जेके रिथाबंदी हुई उनखे बैदि वारे मरहले में पिणु शामिलु कयो वियो, उनखे उनते अमल कयो वियो। आवर फाइनल स्टॉप ओवर विल बी इन तख्तबई। हाणे जेको असांजो आख़िरी स्टॉप आहे उहो तख्तबई में थींदो। वेयर पीपल ऑफ ज़ोरेस्टेरियन रिलीजन, द रिलीजन ऑफ द पारसीज़ लिव्ड। जिते जेके ज़रतशी मज़हब जा पोइलॻ हुआ, जेको पारसी मज़हब जा उहे रहिया। बिफोर दिस एरिया Before this area was taken over by the Buddhist। माना बुद्धिस्ट जेके हुआ उन्हनि जो हिन इलाइक़े में अचण खां पहिरीं उहे ज़ोरेस्ट्रियन रहिया, पारसीज़। तख्तबई इज़ लोकेटेड अबाउट 15 किलोमीटर्स फ्रॉम मर्दान इन खैबर पख्तूनख्वा। हीउ खैबर पख्तूनख्वा में मर्दान शहर खां 15 किलोमीटर जे फ़ासिले ते आहे। इट वॉज़ बिल्ट इन 4 पीरियड्स। इहो बि जेको आहे सो चईं हिस्सनि में ठाहियो वियो, चईं दौरनि में ठाहियो। बिगिनिंग फ्रॉम द 1st सेंचुरी BC, पहिरीं सदी क़ब्ल मसीह खां शुरू थियो। एंड कंटिन्यूइंग अप टू 7th सेंचुरी CE। ऐं 7वीं सदी ईस्वी ताईं जारी रहियो। अच्छा, हिते हिकिड़ो नोट आहे जेको स्टूडेंट्स खे कम में अची सघे थो। AD मीन्स द टाइम सिंस हज़रत ईसा वॉज बॉर्न। यानी AD ईस्वी पाण उनखे था चऊं जॾहिं खां हज़रत ईसा अलैहिस्सलाम ॼाओ। एंड BC मीन्स द टाइम बिफोर द बर्थ ऑफ हज़रत ईसा। क़ब्ल मसीह यानी हज़रत ईसा जे अचण खां अॻु वारो दौर। CE एंड AD आर द सेम टर्म्स। CE यानी कॉमन एरा एंड एनो डोमिनी AD जिन खे पाण ईस्वी साल था चऊं, इहे ॿई सेम शइ आहिनि। There are 4 main areas of this complex। हाणे इहा जेका कम्प्लेक्स हो इन जा 4 मुख्य हिस्सा आहिनि। द स्टूपा कोर्ट, हिकिड़ो पाणीअ खे चऊं स्टूपा वारो मैदान, विच इज़ अ क्लस्टर ऑफ स्टूपास लोकेटेड इन अ सेंट्रल कोर्टयार्ड, जेको मरकज़ी हिस्से में वाक़ई स्टूपाउनि जो मेड़ आहे। स्टूपा इमारतूं गुंबज़ नुमा हिननि जी इबादत जे लाइ। द मोनेस्टिक चेंबर्स, 52 वारा कमरा, which consist of individual cells arranged around a courtyard। 52 जा कमरा जेके हिसे जे चौधारी इनफरादी कमरे ते मुश्तमिल आहिनि। इंडिविजुअल माना इनफरादी सेल्स।
असेंबली हॉल आहे एंड अ डाइनिंग एरिया ऐं खाइण वारो हिसो आहे, खाइण वारो इलाइक़ो आहे। अ टेम्पल कॉम्प्लेक्स ऐं मंदरनि वारो कॉम्प्लेक्स माना मुरकब जिते मुख़्तलिफ़ शयूं गॾियल ठहियल हुजनि। विच कंसिस्ट ऑफ स्टूपास सिमिलर टू द स्टूपा कोट, जेको मुश्तमिल आहे स्टूपास ते, साॻी जीअं स्टूपा मैदान में हुआ स्टूपा कोट में हुन में, बट ऑफ लेटर कंस्ट्रक्शन, पर बाद में तमीर थियल। एंड 4 द टेंट्रिक मोनिस्टिक कॉम्प्लेक्स, ऐं नंबर 4 जेको आहे तांत्रिक ॿावनि जो कॉम्प्लेक्स, which consist of small dark cells with low openings which may have been used for certain forms of meditation। जेको नंढनि ऊंधानि कमरनि ते मुश्तमिल आहे जिन में सना सुराख आहिनि, जेके शायदि कंहिं ख़ासि क़िस्म जो गौर फ़िक्र लाइ इस्तेमालु कया वेंदा हुआ या इबादत जे लाइ, मेडिटेशन खे पाण इबादत बि चई सघूं था। Our 2-day trip has come to an end। असांजो 2 ॾींहंनि जो जेको सैर हो इहो हाणे ख़तमु थियण ते आयो आहे, पुॼाणी ते पहुची चुको आहे। बट अवर जर्नी इन टू द पास्ट ऑफ पाकिस्तान हैज़ जस्ट बिगिन, पर पाकिस्तान जे माज़ी में जेको असांजो सफ़र आहे उहो मस्तु शुरू थियो आहे, बिल्कुलु शुरू थियो आहे हाणे। देयर इज़ सो मच एंशंट हिस्ट्री हियर दैट वी विल नीड मंथ्स इफ नॉट ईयर्स। हिते एतिरी क़दीम तारीख़ आहे जो पाण खे साल न तॾहिं महीना खपनि टू रियली विज़िट ईच साइड, जो पाण हर मार्ग जेको आहे सो घुमी सघूं, इन ऑर्डर टू अंडरस्टैंड एंड एप्रिशिएट द वैराइटी ऑफ कल्चर, त जीअं पाण सम्झी सघूं ही सकाफ़त जी जेका फ़र्क़ु आहे, मुख़्तलिफ़ जेके सकाफ़तूं आहिनि इन्हनि खे, ऐं डाइवर्सिटी ऑफ फेथ्स ऐं अक़ीदनि जो जेको फ़र्क़ु आहे, दैट हैज़ शेप्ड दिस कंट्री ओवर सिवरल मिलीनियम्स। जिन हिन मुल्क खे हिकिड़ी शक्ल ॾिनी आहे। वी आर इंडीड द प्राउड इनहेरिटर्स ऑफ अ ग्रेट एंड एंशंट हेरिटेज। असीं सचपच हिकिड़ा फ़ख्रु कंदड़ वारिस आहियूं हिन अज़ीम ऐं क़दीम विरसे जा।